कोरा टंगाइल बा, कैसे के चुमा ले आइल बा। आई हो दादा हमार डॉलर पछुआइल बा। आई हो दादा हमार डॉलर पछुआइल बा। छुआ जानी बाबू हमके लाग जाई करेंट हो। एकारा में आवेला 2000 के वोल्ट हो। कैसे के लाली चटाइल बा, कैसे के कमर छुआइल बा। आई हो दादा हमार डॉलर पछुआइल बा। कैसे के कोरा टंगाइल बा, कैसे के चुमा ले आइल बा। आई हो दादा हमार डॉलर पछुआइल बा। छुआ जानी हमारा के लाग जाई करेंट हो। एकारा में आवेला 11,000 के वोल्ट हो। कैसे में लाली चटाइल बा, कैसे में कमर छुआइल बा। आई हो दादा हमार डॉलर पछुआइल बा। आई हो दादा